अस्सलामुअलैकुम दोस्तों। सिलसिला सुखुन में अज सिंधी गज़ल के जादूगर शायर वफ़ा नाथन शाही जो गज़ल अवां जे साम्हूं खणी आया आहियूं। उम्मीद त पसंदि ईंदो। दिल खणी दर दर रुलाईंदो रहियो, दिल खणी दर दर रुलाईंदो रहियो, प्यार जी अज़मत खटाईंदो रहियो। पाण हर बंदिश का बेकाबू रही, पाण हर बंदिश का बेकाबू रही, सिर्फ़ मूंखे आज़माईंदो रहियो। तजर्बनि जी राह खां अणॼाण हो, तजर्बनि जी राह खां अणॼाण हो, लग़्ज़िशुनि जी धूड़ पाईंदो रहियो। पाण भी आहे अञा खाना बदोश, पाण भी आहे अञा खाना बदोश, जो परावा घर फिटाईंदो रहियो। कूड़ जो एॾो मथसि ग़लबो हुयो, कूड़ जो एॾो मथसि ग़लबो हुयो, हर हक़ीक़त खां लवाईंदो रहियो। मेज़बानी में बि को बहरू पियो, मेज़बानी में बि को बहरू पियो, ज़हर शरबत में मिलाईंदो रहियो। ऐं पंहिंजे चहिरे ते रखी चहिरो ॿियो, साईं हबीब बिल्कुलु साईं, पंहिंजे चहिरे ते रखी चहिरो ॿियो, पंहिंजे चहिरे ते रखी चहिरो ॿियो, पंहिंजे ऐबनि खे लिकाईंदो रहियो। सच जे घर में जो पैदा थियो वफ़ा, सच जे घर में जो पैदा थियो वफ़ा, तालहद ॻोढ़ा वहाईंदो रहियो। दिल खणी दर दर रुलाईंदो रहियो, प्यार जी अज़मत घटाईंदो रहियो।